मेरे एक और नए व्लॉग में। तो आज फाइनली, फाइनली, फाइनली मेरा बाल स्ट्रेट होगा। ये तो बात कह रही हूँ, लेकिन देखियो थोड़ी देर में मेरा स्ट्रेट, पूरी प्रोसेस क्या होगी मैं वो बता दूंगी थमने। हैं? अरे मामी सार पूछ लिया, हाँ बस पूछ लिया वहाँ, जा लिया, हाँ पूछ लिया, फिर मैं थामने सारा किमे दिखा दूंगी भाई, पूरी प्रोसेस के है, कुकर कुकर करी, पहली के लगावें, बाद में के लगावें, कितनी देर तक वो करी ही, नगर निगम हिसार कन पूछ लिया। आपका स्वागत, हार्दिक स्वागत करती है वो। हाँ, आपका हार्दिक स्वागत करती है, न्यू से लिख रहा है नगर निगम कुछ करके। वही हम पूछण आ रहा राजगुरु मार्केट में, मतलब कि आड़ै सी भाई, मतलब कि ठीक मार्केट है, सही मार्केट जो हिसार में तो भाई लाग्या करे। तो उड़ै है एक पार्लर, मैं भी आज तो पहली कोन जाएड़ी, मैंने इस पे इंस्टाग्राम पे ही देखो है कि भाई कुकर कुकर है। मैं बात करी थी इंस्टाग्राम पे उन दीदी ते, फिर देखो जाके नी मेरे पाटा कुकर करेगा कुकर ना, तो मेरे बाल ज्यादा खराब ना हो जाए। इंस्टाग्राम पे देख के जावण लाग रही हूँ मैं, इंस्टाग्राम के भरोसे, बेरो कोनी के कुकर पाओगे। पार्लर पा गई हूँ, यो ऊपर है, मतलब ऊपर दो वह ही फ्लोर शायद, 107D के ऊपर फर्स्ट फ्लोर। लेकिन है ना, मामने भूख लाग रही है, तो फिर माम गाड़ी खड़ी करा के मामने सोचा कि एक बार कुछ खा ले वहाँ, उसके बाद मैं फिर जाऊँगा। कोई राम चाट भंडार, इसमें आग को लागी थी, इस वजह तो फिर ऊपर कोई बैठण को कोई वो कोनी, थोड़े कर राखे से, तो जिद करके ठीक है। और मतलब कि राखी की वजह ते, राखी आओगी नहीं, उसकी वजह ते निरो वो हो रहे, चहल पहल है मार्केट में। तो मैं आ ली थी, मतलब कि इसके अंदर स्टार्टिंग स्टार्टिंग में जाओ जद एकदम किते वीडियो कोन बना सके। जद मैं आड़ा बैठी थी, जद मेरा हैंड वॉश हो गया था, मतलब कि बाल धो दिया था उन्होंने मेरा, और वह मन्ने देख के न्यू बोल्या कि मतलब एक ट्रीटमेंट में तो काम कोन चले कि आप स्मूथनिंग करवा ले, हाँ उसमें एकला में काम कोन चले, तो आपने कहा बोटॉक्स या फिर केराटिन एंड दोनों में तो एक लेना पड़ेगो। तो मैं बोली कौन सो बेटर है भाई, मतलब बोटॉक्स अच्छा है या फिर केराटिन? जितने बोले लेकिन केराटिन अच्छा है, लेकिन बोटॉक्स उससे भी बहुत ज़्यादा अच्छा है। जब फिर मैं बोली मुआ ठीक है, के रोज रोज करवाए जाओ है, कर दियो मेरो बोटॉक्स कर दियो। फिर इसके बाद में फिर न्यू बोला ठीक है। फिर इब ये बांधी था, इब शायद स्ट्रेटनिंग, स्टार्टिंग में मेरा बाल धोया, फिर उसके बाद में क्रीम लगाई थी, हाँ हैंड वॉश करे बाद में फिर इन्होंने लगाई क्रीम। इब आड़े तो दिखाऊंगी आगे चाली ही, नहीं तो बाल धो के सुखावे थी इस टाइम पे तो। या वा दीदी कोनी, या तो मतलब शायद उड़े काम करे है या तो कोई, और वह दीदी और दूसरी एक और लड़की आई थी उसको केराटिन करवाण खातर, उसकी केराटिन करी था। तो फ्री हो जाऊँ फिर उसके बाद में वह लाग रहा था, मतलब करवाण खातर तो उन तक गई थी। फिर इन्होंने जिस तरह हैंड वॉश करना होयो, बाल सुखाना होया, ये सारी चीज़ ये आली दीदी करी थी। तो ये मेरा बांध दी है, मतलब क्रीम लगाने खातर, मतलब ये क्रीम लगाऊंगा शायद, हाँ इसके बाद मैं क्रीम ही लगाऊंगा। ये फिल्टर में आ गए तो वीडियो, ये दीदी क्रीम लगाऊंगा, जो मेरे पीछे बालां का लाग रही है ना, ये क्रीम लगाने लग रही है, ये आला दीदी हैं जना बाल स्ट्रेट करे हैं। स्ट्रेट स्ट्रेट के मतलब इतना ज़्यादा ख़राब हो रहा था बाल, अना इस जगह क्रीम लगा के ना स्ट्रेट तो हो गया था, फर्स्ट क्रीम में ही स्ट्रेट हो गया था मेरा, लेकिन नीचे तो एकदम झाड़ सो बन गया था अजीब तरीके ते ही। ये दिखण लग रहा है, ये तो बिना कुछ करे ही का ही क्यूकर का बाल था, ये काफ़ी हद तक ठीक है। एक एक बाल, एक एक बाल ले लेकिन, एक एक बाल ले लेकिन करी था भाई। कितना सुबेरा गया था मामी, और सुबेरा तो शाम हो गई थी जद का उड़े बैठा रहा। इब या क्रीम लाग ली है, इब शायद हैंड वॉश खातर वापस भेजेगा मन्ने। ये कोई चेक करी था न्यू बार बार में के बेरो एक एक बाल लेकिन जिस तरह न्यू खींच खींच के देखी था के बेरो के बदामी था, घणी बार बाल ले लेकिन ना देख्यो न्यू कि भाई खींचा, हाँ खींचे ही, खींचे ही, खींचे ही। पहले नीचे तो देख्यो, फिर कि हाँ भी इतना हैंड वॉश करनो है, फिर इतनो करनो है, इतनो करनो है, फिर ऊपर तई जुकर की मन्ने के बेरो, मैं तो पार्लर को कोर्स कर कोन रख्यो, तो जद करके एक ऊपर भी करी था, बाल खींच के ना देख्यो तो कि फिर हो गया ना सारा। तो पहली नीचे का वॉश करया था मेरा, फिर ऊपर का वापस देख्यो एक बार लेके न कि हाँ हो गयो के यो भी, फिर ऊपरला भी कर दिया था मेरा, मतलब हैंड वॉश कर दियो था ऊपरलो भी। मुंह कुकर हो रहा है, ये वापस सुखावेगी। और आधी चीज तो मैं मतलब कि इसमें वो भी कोन करण पाई, रिकॉर्ड भी कोन करण पाई, क्योंकि इतनी परेशान हो ली थी मैं तो। पहले स्टेप में इतनी परेशान हो ली, क्योंकि नींद सी आण लाग जावे, न्यू नाड़ करड़ी राखणी, कुकर हो रही हूँ। आपे आप पीछे जावे है। इब आड़े या जुकर ड्राई करेगी ना, मतलब बाल सुखावेगी, तो उसके बाद में इतना ज़्यादा खराब हो जावे। वैसे इन दीदी को नेचर बहुत अच्छो थो, बहुत ज़्यादा अच्छो थो। जो ये जिनकर मैं करवा के आई भारती दीदी, तो इनको नेचर बहुत ज़्यादा अच्छो थो। जद करके ठीक लाग्यो किमे, नहीं तो के बेरो के बणार बाळां को। और इसके बाद में न्यू कही हमने, जिस तरह की यो ले लेवे ना, उसके बाद में 3 महीना बाद में तन केराटिन करवाणो ही पड़ेगो, नहीं तो फिर तीसरी बार करवाण ज्यू कोन रहेगी बाल स्ट्रेट। ये अनस्ट्रेट करे हैं, हाँ। वो करण के बाद में क्रीम उतारी, फिर हैंड वॉश करवाया, फिर उसके बाद में फिर वापस स्ट्रेट होया ही, स्ट्रेट करा के बिठा रखे हैं। और इसके बाद में एक और क्रीम लगेगी, डालण लाग रहा दीदी, या क्रीम लगेगी। या उनका मतलब कि या लगाण के बाद में फिर वापस हैंड वॉश होए थो, फिर वापस एक और क्रीम लगी थी, वापस हैंड वॉश होए थो, मतलब, और बीच में एक बार और स्ट्रेट होया था, और एक लास्ट टाइम स्ट्रेट होया था, क्योंकि एक ट्रीटमेंट में तो दो ही क्रीम लग गई, और उसमें स्मूथनिंग वाले में तो, और इसमें लगी ही तीन, चार, चार लगी होंगी शायद, तीन लगी ही कि चार लगी ही। वापस या क्रीम लगा दी, वापस हैंड वॉश, वो मैं तम दिखा कोन पाई। हाँ, वापस हैंड वॉश करियो थो ना, वो वाला शूट कोन कर पाई थी मैं। वापस हैंड वॉश करियो थो और सुखा दिया था बाल उसके बाद में। और म्हारे इब रू भी ल्याई है चा, मैं घर नहा रही थी। एडिटिंग सीखने लगी थी तुम। एडिटिंग तो सीखनी पड़े ना, मतलब मैं बोली कोनी, मन्ने अच्छो सो कोन लाग्यो। रूबी का उड़े म्यूजिक चाली था, मैं क्योंकि म्यूजिक बंद कर दियो ना इसमें पूरा, मैं साउंड बंद कर दियो, तो मैं उड़े एकदम न्यू खुले कोन करूँ कि हाँ भई न्यू ठीक कोन लागे। बहुत लड़की रूबी कितनी ज्यादा, मतलब वहाँ भी था, बहुत लड़कियां को न्यू चालण लाग रही, तो एक और छोरी को आड़े फिर वा गई, तो एक और आ गई न्यू, मतलब कि इसका हाथ कोन दुखी, मैं सोचूं थी हाथ कोन दुखी के। और हाँ, लास्ट वाला में केमिकल इतनो ज्यादा थो, मैं कही, "माँ दीदी, आपका आंख में जलन कोनी होगी?" न्यू कहा, "अब तो आदत होगी।" न्यू कहा, इस चीज से मतलब नुकसान कोनी, लेकिन जलन होवे है थोड़ी। लास्ट वाला जो केमिकल थो यो बोटॉक्स वालो, इसमें जलन होवे है आँखां में। तो मैं तो आँख बंद करा, मैं तो जमा ही रोण लागी। न्यू कहा, "तू रो क्यों रे?" मैं कहा, "खुशी के आंसू दीदी।" इसमें दिखाई कोन पाई मैं। जमा तो आँखें कोन खुली थी, जमा ही आँख कोन खुली थी, दीदी बोले कि बंद कर ले आँखां ने। तो जद करके इबे लास्ट वाली क्रीम लगा दी। इसके बाद में मैं थमने इससे पहले बताया था कि हैंड वॉश होया था, उसके बाद मैं क्रीम लगाई थी। फिर इब क्रीम लगा दी, इब इसने ड्राई करया वापस। ईब धोया कोनी, ईब शायद सीधा ड्राई करया था और उसके बाद में स्ट्रेट करया था। हाँ, ये लास्ट स्टेप है यो स्ट्रेट को, फिर यो करके मैंने भेज देती। सीधा हो गया ना? सीधा हो गया अब तो। लेकिन ये थोड़ो वो क्रीम लाग मैं बाल स्ट्रेट करवा के आ गई थी, फिर उड़े भीड़ थी, तो फिर उड़े वीडियो कोन बना पाई, बिकॉज न्यू यो कुण आ गई। एकदम किसाक लगे बाल? बढ़िया लगा। किसाक? मतलब ये तो थोड़ा मुंह सो रह्यो है, बाद में मुंह बाल सड़ो करके फिर दिखाऊंगी। 2 दिन बाद में धोपी बाल, क्यों करोड़ी ही। ज्यादा मैं कोन करना, एक बार तो छेड़ना छाड़ना कोनी ज्यादा। बस ये 2 दिन न्यू ही रखना है, फिर 2 दिन बाद में वॉश करवाण खातर आणो है। वॉश कराए बाद में मतलब कि मेन रिजल्ट को जल्दी बेरा पाटो। वैसे तो सही रहूंगा, क्योंकि ना वॉश कर दियो, तीन चार बार वॉश करियो, तो मेरा तो फर्स्ट क्रीम में ही मतलब हो गया था स्ट्रेट। लेकिन फिर बोटॉक्स है कुछ, बोटॉक्स खातर वो करियो तो, मतलब कि और ज्यादा क्रीम लगी बोटॉक्स वाला में, तो दो क्रीम तो उसकी लगी ही, दो बार स्ट्रेट हो गई उस खातर, और तीन बार वॉश होया मेरा, ना चार बार वॉश होया शायद, बेरो ही कोन कितनी बार वॉश होया, लग गया रहा था, सुबेरा आया था। 9 बजे, नहीं, 11 बजे, मतलब 11 बजे मेरा ट्रीटमेंट स्टार्ट हो गया था। हम उड़े 8:30 बजे चल पड़े थे घर ते, और ईब हमने 4 बज गया था उड़े ही। देख लियो कितनी बार हुई, मेरे क्रीम ए रगड़ी थी इतनी बार में। मैं ले रही तो मेरा फिर वो न्यू बोली कि आगे तै ध्यान राखणो, मेरा इतना ज्यादा डैमेज हो रहा था बाल, बहुत ज्यादा। न्यू बोला आगे तै ध्यान राखणो, नहीं तीसरी बार करवाणा कोनी पाऊंगी, क्योंकि सेकंड टाइम करवाया उन्होंने स्ट्रेट, पहली 2 साल पहले करवाया था, फिर ईब खराब हो गया था, जद करके ईब करवाया वापस। तो वा न्यू बोली तीसरी बार करवाण की जरूरत कोनी, क्योंकि मेरा हेयर फॉल हो रहा इतना ज्यादा, मतलब बहुत बाल झड़े मेरा, वो तो मन्ने बेरो है। फिर न्यू बोल्या कि इतना ज्यादा रफ हो रहा था कि हाथ लगाण नै जी कोनी कर रहा था बाल शुरू में तो। अरे पिज्जा की कह आए थे, क्योंकि फिर अंदर मैं इतनी दूर जाऊंगी, वो कदे गर्मी में मेरे पसीनो आ जावे, तो नहीं, मतलब न्यू करा, लेकिन है ना, पिज्जा आ जाओ ना, तो फिर चालदे आने भी खा ल्याऊंगा, टाइम वेस्ट कोनी होगा ज्यादा। एक तो बैठ के खाऊंगा और एक न्यू चालदे भी खा ल्याऊंगा, जद करके। नहीं, देखो कितनी देर में बन जावे। वैसे भूख तो कोनी, एक दीदी ने उड़े कॉफी प्या दी थी, बोले और किमे खाणो तो बता दे, वैसे बहुत अच्छी थी वह दीदी, तो मखा ना कोनी खाणो, फिर कॉफी तो पिला दी थी उन्होंने। और उससे पहले मामी खा के गया था, मन्ने बेरो थो कि इतना घंटा लगेगा, तो जद करके पहले तो प्रिपेयर थी मैं इस चीज खातर कि हाँ, न्यू न्यू इतनो खा के ना फिर अपणा उड़े चालणो है, जद करके भूख भी कोनी लाग रही मन्ने, भी न्यू कह के खा ले किमे है। यूं जबरदस्ती खा ना। के खाओ, के खाओ? जद को मैंने लार भुट्टो खाऊंगी, भुट्टो। एक बना दे, हाँ। एक बना दे भैया। कर, सेट कर। करो। कैंसिल हो जाए। मुंह बड्डो, मुंह बड्डो बड्डो कोना कोना कर मेरा। तो है ना विकास मन्ने काल आड़े ही छोड़ गयो थो, ये दूसरो दिन है, नेक्स्ट दिन, मतलब कि जद तो फिर मैं वीडियो बनाई कोनी पाई, इतनी थक गई थी क्योंकि बाल न्यू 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 हला हला के मन्ने इतनी थका दी थी, इतनी थक गई थी। और आड़ा फुंसी ओड़ी इसको निशान हो रह्यो है, ये हो रह्यो। तो इतनी थक गई थी, जद फिर मैं वीडियो कोनी बनाई। और हाँ, आज दूसरो दिन है, रूबी को व्रत था आज, आज सोमवार थो। मैं मतलब है मेरो भी हुआ, अरे मैं है ना पाणी पी लियो, जो फिर रूबी न्यू हो रही कि पाणी पी लियो, उसके बाद में कोनी हुआ, तो पाणी पी लियो तो ही कोनी हो सका। तो फिर जद फिर मखा ठीक, अभी पाणी पिए तो कोनी हो सका। न्यू बोली सूरज जती ना लिकड़ जाओ ना, रूबी बंद कर ले एक बार, जती सूरज ना लिकड़ जाओ ना, उससे पहली, मतलब पाणी चढ़ाए, हाँ, पाणी चढ़ाए के पहली किमे भी ना तो खाणो हो ना पीणो हो, फ्रूट या फिर कुछ भी कोनी खाणो हो, पाणी भी कोनी पीणो होता। और मैं पाणी पी लियो थो, मेरी याद कोनी रही। उसके बाद में रूबी बताई कि व्रत सै, हाँ है, मैं कर रख्यो है। फिर पाणी तो हाँ, कर रख्यो है। फिर मैं तो बस पाणी पियो थो इब, जद न्यू बोली ना कोनी हो सके। तो इब रूबी तो बनाया है आपको उसको हलवो, के है यो, आलू को हलवो, और मैं चा पी है। हाँ, रूबी बना के ला के दी है मेरी सेवा, क्योंकि मैं काम कोनी कर सकूँ, पसीना आ जाओगा तो। तो व्रत रूबी, क्या नाम है, मेरे वो पसीना आ जाओगा तो मेरा बाल दिखता होगा सबने। है, किसाक लगे, सारा कमेंट करके न्यू बताइयो कि हाँ भी स्ट्रेट वाला सही लगे या फिर पहली था न्यू न्यू वैसे होना लगी था, मन्ने बेरो है स्ट्रेट ही लगेगा, सीधी सी बात। और ना, मतलब काल जावांगा उड़े, तो काल ही बेरो पटेगो कि भाई मतलब कितनो क रिजल्ट है, कितना क बांका हो गया, कितना क सीधा है बाल, काल ही पूरो बेरो पटेगो। तो अगलो व्लॉग देखणो ना भूलियो, मतलब कि यो तो मैं काल डाल दूंगी और काल आलो मैं परसों डाल दूंगी, तो नेक्स्ट व्लॉग जरूर जरूर देखियो। और इस व्लॉग की न्यू बता दियो कि भाई किसो लाग्यो व्लॉग, लाइक कर दियो, कमेंट कर दियो, शेयर कर दियो, सारा व्हाट्सएप पर स्टेटस लगाइयो, मैं देखूंगी।